अगर आप भी चाहते नहीं कोहिनूर म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले देखे खतीरा सुने खतीरा तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर लीजा और साथ ही बेल आइकन के दबावल ना भूलिजा। बाबा महेंद्रनाथ की कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार बानही गरिया पैदल सवारिया गेरुए कलर पेन्ही जाला सैया चश्मा वाला बानही गरिया पैदल सवारिया गेरुए कलर पेन्ही जाला सैया चश्मा वाला हो सैया चश्मा वाला कांवर लेके देवा घर जाला सैया चश्मा वाला कांवर लेके देवा घर जाला सैया चश्मा वाला कांवर लेके देवा घर जाला सैया चश्मा वाला सैया चश्मा वाला कहानी की धीरा बम लेके तो जाई मनलन बात हमारो डाक बम गईला कहानी की धीरा बम लेके तो जाई मनलन बात हमारो डाक बम गईला सुल्तानगंज जाके जलवा उठाई है भोले बाबा के जयकारा लगाई है भोले बाबा के जयकारा लगाई है बानही गरिया पैदल सवारिया गेरुए कलर पेन्ही जाला सैया चश्मा वाला हो सैया चश्मा वाला कांवर लेके देवा घर जाला सैया चश्मा वाला कांवर लेके देवा घर जाला सैया चश्मा वाला कांवर लेके देवा घर जाला सैया चश्मा रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार चश्मा वाला चंदन क्रांति पिया माने न कहानावा कहेला कि भोले दानी में बस मोर परानावा अनिलयन पिया माने न कहानावा कहेला कि भोले दानी में बस मोर परानावा सुल्तानगंज जाके जलवा उठाई है भोले बाबा के जयकारा लगाई है भोले बाबा के जयकारा लगाई है नरेश निराला सुगन भाई जी भांग पे दौलत जाला सैया चश्मा वाला हो सैया चश्मा वाला कांवर लेके देवा घर जाला सैया चश्मा वाला कांवर लेके देवा घर जाला सैया चश्मा वाला बानही गरिया पैदल सवारिया गेरुए कलर पेन्ही जाला सैया चश्मा वाला बानही गरिया पैदल सवारिया गेरुए कलर पेन्ही जाला सैया चश्मा वाला हो सैया चश्मा वाला कांवर लेके देवा घर जाला सैया चश्मा वाला कांवर लेके देवा घर जाला सैया चश्मा वाला।